कोठरी तेरी बारोबार मत खोल। वा रे वा वा वा। कोठरी तेरी बारोबार मत खोल, ए गांडू। अरे वा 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 वा। आ जाएगा मिस्त्री तब उसका हो जाएगा वो। हे। हा, हा। सारी पब्लिकेन मार सूचन सादर प्रणाम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई काय क्यो? हा। ए, ई पुराण बता देता। हा, मग। म भजन छोड दूं छूं। हा। तम से सांभळे छो कोनी? हा, सांभळे छो। पुराण बता देता, भजन सांभळो, तम सांभळे छो कोनी? हा। ला, ला एकट पुराण। आजेती भजन छोड देणु वरा पुराणेम भजन म गलती बोलरो छूं करी, यदि पुराण देखो। वाचो। वाचो। वाचो सेवालाल महाराज की जय। तमारे मुंडेन ताट्या काट। हा। मार तोड तम काई दो छो रे। सारी से तोड दे दे, दे दे, दे दे, दे दे, दारा ठीक है के बेटा। हा, हा। तमेन भजन छड़ाए बिना म काई छोडू नी। हा, हा, छोडू नी। अन तमेन काई रखाडू नी। हा, हा। तमेन काई छोडेवाळो भजन पाडले देखो, देखो। सेवालाल महाराज की। ए जगत माते जगदंबे माया की। धन्यवाद सेन। आहा। आज तमार अंपाड तांडो गोकुळ नगरी छ। अच्छा, रामेर। रामेर नगरी छ। हा। अतरा शांतताती बेठे छो तमी सेन धन्यवाद, हा, हा। धन्यवाद। श्रीनिवास सटगी। हा, हा, मोग तांडा। मोग तांडा मारो भाई सुरेश आपत काय वर मोंडो। हा, हा। तो धन्यवाद भाई। हा। धन्यवाद। हा, हा। एक जय भगवान, हा, हा। मा आप मोंडो दिठो। हा, दिठो, दिठो। आज, हा, हा। झाडेन झाड भळ जाय, मनक्या भळेर काई मोटो अच्छे नी। भगवाने ऋणी छ। हा, हा। सांभळे भजन? हा, हा। वेगो? भक्ती, भक्ती दो। ए, चुटक्या। हा। फटाक, फटाक। ए, पाड़े पुड़े भजन बोलेवा। जुनो भजन मन बोल कचा। म बोलो जुनो भजन। हा, धोळे पातेरो कच। सुरेश कार दोन। बोलो मा। हा, हा। ए, जंगल में रहता हूँ, कांटे पे सोता हूँ। अरे। जंगल में रहता हूँ, कांटे पे सोता हूँ। आजा तेरी जात की, तेरे को भजन सिखाता हूँ रे टोडिया। ए ढोकर। ए ढुसुंदर। ए फालो ऐसे। सांभळे भजन? हा। म याडी मा भेने ताणी भजन बोलो। कोणते? बोलो काई? हा। बोलो कोनी? हा। मारी याडी तणी गई। हा, अब तू भी तो याडी तोडी। ए भिक्खू, हा, हा। एन भजनिया केनी। हा, हा। एन गायकर केनी। ए! अरे वाते हका ढाळत छे। गळो टकर बचन वाते हकाले रो। हा। आओ कोनी? हा। ए, हा। तार छाती माई पड़ी धड़क। ए तारी ई मोट्या रेवाळचं कांडो। हे राणी सिपिल कुठं दिटी? ए, चकोल्यास मुंडेरो। हा, हा। मन पुढो केची। हा। नाती पोते माई दादा, केराऊच तारी डोकरी ना खोरा। नाती पोते माई दादा। वेतो। काई राज वेतो। काई राजा वेतो। काई प्रधान वेतो कन रे, ए, ए, चंगला सुकुटे। ए, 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 पाणी तो पियत ना, थोडा कडो दाब नाकीस पेला। तो दाबू शरो। तार काका दे तार काका। तार मोठा पूछ। तार मोठा। हा, काका कसे लागे रे? तार मोठा, काई मोठा रे भिसरो पोटा। हे? ए, ए, कीजिए। म्हणा। बाप छोड़ा काकारो वाजेची। तलवार। तू लंगा बारा भजना बोलेची। पुराण दकाळ। दकाळ। पुराणे म मान्य करू छु। पण तू सिनियर गायकार छी केन वात पूछो तो न मा। ए। समाजेर वात कमी रे, तू साणी छी, म मानू तू रे तो। ए। बकरा काटरे जातो, आपणे बकरा काई करार करमेलो सपने ना। आपण वासु का चढरोच बा याडी मुंडा ग। समजे, समजे मा। कमी, कमी रे। इथे। ए, नंदी चाडक जायला म्हणजे हे वाते सांगत होतो। रावळेर बेटी सीता कस। हा, बराबर। आणि यारे लोक हा ए। छेनी कुचुबा। अरे वा। सीता नामेती जन्मी कोणती हो? ए, काल लबाने बोलायची रे। रावळे बेटी सीता खरे तो कुतो भी आओ। हा, हा। छका? छ। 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 तार काका कन छ। अरे वा। ओ कन छ। तार मोठा भाऊ छ। ओ केनीस माना कोणती पहिला केस माल colour, colour, colour आहे मत कर कोई। ओ चालू कुचू। हा। बाप छोड़ा काकारो वाजेची। बाप छोड़ा काकारो। तू अगर सीनियर गायकार छी, पण तोन मा वात पूछतो जारो तार पुराण छोड दे तू। छोड दे। वरा पुराणेर माई वरा रूप लेणु तो कारण काई छ? वा, वा। कारण के लाती वरा पुराण बोल तू एंडो। ए, एंडो। म तोन केचू कपिल मुनी आंकीर नेत्र काढो, बेटा वेर पहिला 60,000 बेट बेटा मरण नगर घेच। वो मरणु तो कारण काई छ बा? एखादी थोडे दिन कधी रे वाटे एखाद ये फोडन किस ग तू? कत्ती केरो हेरो सांग की। अरे वेंडो, पहिला कपिल मुनी जन्मे रांग नऊ भेने जन्मी छो ना, वो नऊ भेने कुणसी, वो नऊ भेने रे। तू मुंडी हलावणू ना, समाज मुंडी हलावणू का? ए। सारी समाज केरे बरे लबाड भजन बोलत वरो काय सांभाळतो ना, तोरी तू सर्व कोनी रे। कमलापूर तालुक्यात घाटण सदरगे। पण मार काका मारुत्या सदरे वाळो का? सदरे नी। ए, कोणी सदरो, सदरो। सदराच। सदरच। कत सदरच? ये नाही मग एक तरा भजन नाही। गप्तोर सदरच, कत सदरच? हर के, हे गप्तोर रे तू टाइम पास है काय करे। कत सदरच मालम की? कती 5000 घाल लेनो। हा। 1000 घाल लेनो, छोड दे रो, 5000 जाओ, जाय रो, वत सदर जाओ। अरे मार डोकरा मरगो, मार दादी मरतीस के। अब छोडना बस काय के लागत है? अब केरो कोणते, केरो कोणते। अब और चढा छोडना बस दिया। छोडना बस। अजी काई केनी? हा। मन मर्द चावच लढेन। वा, वा। ई हिजडा आवगो बातू पडेन। वा, काय मर्द रे। वा रे वा, काय बाई आहे तू? नीलाबाई आहे मी, नीलाबाई पाळी दी। शीला नीला वराजरा। हनुरी से दी। छ बा। पछी सिनियर गायकारचे मन केजावणो हा दडो निकळायला। आज हडका खाणेचा आपण देखो तम कोरकोरून हडका मालम छेनी। शाणो, हडका कोरकोरून मालम छेनी। छेनी। हडका आपण समाजेन देवाचा नायक न दिने तो हडका सारू रीस करच। तो ई पहिला हडका कुणसो डोकरा पाडो येणो बा। पण सळोई कररेचा। पण कोरकोरून सळोई कदू कळच का? फिको पाणी कळच का? हे आपण सळोई केमाचा। आपण फिको पाणी कराचा। हा। कोरकोरून मालमी एक, पछी सळोई कुणसो डोकरा वेटो येणो, कनाती आई वेणो समाजे। असे कनी रे। समाजेन कळाजो नी रे गलवाते। आणि पापी।